कहाँ हस यार? मउहा बीनत हों, हालत खराब हे। ते फोन ला रख तो, घुनघुटी झूमत हे। सांझ कुन मिलबे। चल बता। 15 दिन मउहा ल अउ बीनन दे, तहन पाँच ते करबे, 5000 मैं करहूँ। काय बर? बता ना एला। गोलू के लक्खर ल देख, अइसे अइसे चलात रथे। त बिजनेस स्टार्ट। Good, good. एक फोन तो करतेस यार, मैं रेडी हो जाता हूँ। 1 मिनट रुक, लखारी बजाबो का? प्लानिंग चेंज, लक्खा वक्खारी लेना कैंसिल, मोला मिलत बिक्कट अकन बुकिंग, अब करबो हमन शादी के शूटिंग। फिर तो गाना आइटम चालू हो गे। बने ला कहाथे, नी देखे पीलू के शादी में। अरे सीजन में लाख छाप के निकलबो। सही में? हाँ? पैसा ही पैसा होगा। एडवांस देखो अभी, 15 दिन बाद है शादी। चल, आज तो शूटिंग में जाना है। दर्दनाक मच्छर की मौत। प्लानिंग चेंज। चल बैठ, मैं बतात हूँ तोला। का बताबे ते मोला? हमर मन का हे। काय? ओ भाई, अमलेश भैया के वीडियो देखे? पिक्चर बनाथे, पिक्चर। उसने हमू मन कॉमेडी वीडियो बनाबो। का रही कार? कुकरा रान, अउ ममा तेहा जाके भट्टी दारू लान, नी तो छेरी ला कुदा दूहूं रे झिक के कान। मेहा अंगना में थूक दूहूं खा के पान, फौड़ा गिट्टी मुरुम लोहा सब्बल महुआ पी के हो गे हों टून, धुड़ुंग धुड़ुंग काम। तो आज मस्ती वाला वीडियो बनाना है भाई। प्लानिंग चेंज। बिकट तमाशा लगाइस यार ये हा। मुर्गे टोला।